बोलो, पता लगा क्या? पूछ के, पूछ के, पूछ के। ए, नहीं सुना क्या वो? ऐ काए भैया, काए गा, काए? रहटोली ले चालू, लइका मन बैठे नहीं आव। तब तो पैसा धर के कूदही रे। ए वो, का होगे गा? ते भजन ते गात रहे। हाँ। हमला बहुत अच्छा लागिस, बहुत बढ़िया लागिस। कोन गात हे रे, बड़ सुंदर गात हे, दौड़ के मैं आगे। आगे तो मैं सामने में ते आगे, लेकिन तोला देखत हों तो तोर रेंगना बुलना, चाल चलन, पहनावट ओढ़नावट मोला अलग ढंग से लागत हे। ते हमर क्षेत्र के आदमी नो हस का? सही बोलत हस भैया, सही बोलत हस। कहाँ रहत हस? मोला पूछत? हाँ? मैना। मैना, मैना में कतिक ना होथे मैना? नहीं गा, वइसने बोलत हों। हाँ? अब्बड़ दुरिया रहत हों। अब्बड़ दुरिया? हाँ। तले कतक दुरिया? रायपुर में। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती संबलपुर जात हँव। संबलपुर? हाँ। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हँव गा। काबर जात हस? मोर बहिनी घर। तोर बहिनी घर? हाँ। तोर सग्गे बहिनी हे? हाँ, एके महतारी के हन गा। एक महतारी के? हाँ। तो ते किसे रायपुर में रहिथस, वो किसे संबलपुर में रहिथे? नहीं गा, मैं रायपुर में खटत हँव अउ संबलपुर में। तोला रायपुर में खटत नहीं बनिस? कइसे आदमी कथे? मैं तो बुडरू आदमी हूँ। नहीं त जेकर किस्मत जेहरी होही तो खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अबे ला कोन बताही? हाँ? संबलपुर के मन ना हमर घर ला देखे बर आ रहिन। तोर घर ला देखे बर आ रहिन? हाँ। तोर बहिनी ला देखे बर नहीं आए के? एके मतलब हे नहीं। हो, घर अउ बहिनी एके ठन हे। त मोर बहिनी ला मन पसंद कर डरेन, हाँ। तो उहाँ दे देन। वो एक किस्मत हे। अइसे समझ ले। तो एको बार अउ गे रहे? नहीं गे हँव गा, पहली बार जात हँव। पहली बार जात हस? हाँ। त इकरा कइसे उतर गे? नहीं गा, रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? मैं किसे कथँव, आज तक मैं पीला बस नहीं देखे हँव। रायपुर ले इकट्ठा निकलथे। ओ, बगरू त सकला के इकट्ठा निकलथे। ये बीच में नहीं रुके गा, हाँ, हाँ। सीधा उहें जाके रुकथे ना। रुकथे। त ये बस चढ़े नहीं पाएँव। हाँ। दूसरा बस में चढ़ गेंव, त लान के मोला उतार दिस। इहाँ लान के उतार दिस। हाँ। अब किसे करबे? अब फेर एको ठा बस हे त चढ़ के जाहूँ। दूसर बस में? हाँ। तो इहाँ ते तो गोटे बस नेनो। 12 बोझिया गोटे थिला तो गोला नो काहे ती जीबू? 2 बोझिया गोटे ओछे, 2 बोझिया ती जीबू, 2 घंटा लेट हो जाए, 2 घंटा बोझबा के पड़बा ता परे जीबू, गोटे बस नेनो गोला नो। ए भैया, हैं? अभी तो बने गोठियात रहे, काय कोड़ो बोड़ो गोठियात हा? कोड़ो बोड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानस? नहीं जानूँ गा। ले, यही संबलपुर जाथे, भटक के नहीं मर जाही। हे वो, ते मई लोगन के जात हस, ते ओड़िया भाषा नहीं जानत, फिर जा, जा, ते संबलपुर जा नहीं सकत, जा, फिर जा, जा। आजकल अगर ते छोटे छोटे लइका ला बस में चढ़ा देबे ना, तो सारा संसार घूम के जाही। कोन घूम के आही? लइका मन। लइका घूम के आही कि बस वाला घुमा के आही? हाँ, त मैं पैदल जाहूँ, बस में तो जाहूँ गा। बस में जाबे? हाँ। तो रात को ते बस में जाबे, तो स्टेशन में उतरबे, तो का स्टेशन में तोर बहिनी टिकट काटथे? वो कइसे टिकट काटही? तो किसे जाबे तोर बहिनी घर? त बस ले उतरहूँ, त नहीं पूछ लेहूँ। कोन ला पूछबे? त मोला संबलपुर में आदमी नहीं मिलही? आदमी तो कचरा हे। हाँ, मोला पूछहूँ। पूछबे? हाँ। ठीक हे, मैं तोला उदाहरण देत हूँ। ते बस बैठ के संबलपुर के स्टेशन में आ गए। ये संबलपुर के स्टेशन हे, वो स्टेशन में एक झन ओड़िया बोलत हूँ, पूछ। नहीं जाने बोलत हा। पूछ। ए भैया। ଏ ରସବତୀ ବିଲାସ। भैया। ମତେ ଧରେଇ ନେଲ ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ବିଲାସ। ए गा। अरे ନଲିଆ ତଲେ ବଲିଆ ଝୁରି ଖୋଲବଲାନ, ଖୋଲବଲାନ। ଏ କେନ୍ କଟ କଟ ଯାଉଛି ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼। ए भैया। ଏ ନାଇ ଦେ, ନାଇ ଦେ ମୁହୁ କେ। ए, कोन कहलू? ମତେ कोन कहलू? ए गा, छत्तीसगढ़ी बोल लगा। हाँ, इसने तो होही। अच्छा, मोर बातचीत ला नहीं समझे। भैया, भैया कहत कहत बेर उग जाही, बेर उग के बेर बुड़ जाही, बेर बुड़ के पहा जाही, काला भैया कथे नहीं जाने। त ते कोन ला पूछबे अउ किसे जाबे तोर बहिनी घर? सही बात बोलत ह गा। ते कल फिर जा, जा। नहीं गा, देख ना, अतका दुरिहा खर्चा करके आ गे हूँ, अब कइसे वापस चल दिहूँ? त तोला जाना छे? जाहूँ भैया। जाबे? हाँ। देख एती आ, मैं छत्तीसगढ़ अउ उड़ीसा के बॉर्डर में रहिथों। हाँ। मैं ओड़िया ला भी थोड़ थोड़ जानथों, छत्तीसगढ़ी ला जानथों, हिंदी ला जानथों, सब भाषा ला जानथों। अउ ते जइहों कबे तो तोला आए जाए के पुरता भाषा सिखा देहूँ, बनही। बता दे भैया, बता दे, तो धर्म रही। ए, मैं तो धार्मिक आदमी चों। मोर जैसे आदमी ते कहाँ पाबे? सही बात है भैया, आजकल के दुनिया में ना तोर जैसे आदमी बहुत कम मिलथे। मोर जैसे ते कहाँ पाबे वो? दे ना। ते इहाँ ले बस बैठ के जाबे। हाँ। स्टेशन में उतरबे। हाँ। अउ मोर जैसे आदमी भेंटबे तेला का कबे? का कहूँ? ए मुनुस कबे। का? ए मुनुस कबे। त रातू, मुनुस माने का होथे गा? भैया। अच्छा। हाँ, ते जाने रहे? नहीं जाने रहेंव गा। जान डारहूँ, अतका ले जानहूँ। जान डारबे? हाँ। हाँ, ले तो कह। ए मुनुस। काय हेला रे महाजी? ए गा, हैं? मैं तोला मुनुस कथंव, त ते मोला काय कथस? महाजी। महाजी? हाँ। एकर मतलब का होथे? बहिनी। अच्छा। हाँ, ते जाने रे। ते अच्छा आदमी हस मुनुस। मोर सही आदमी कहाँ पाबे महाजी? सही बात हे मुनुस। अभी मैं नहीं रहते, भटक जाते महाजी। मोर बहिनी कर जा नहीं सकते। तोर बहिनी कर जा नहीं सकते। सही बात हे। ए मुनुस, एक ठा मोर छोटे से काम कर देबे। छोटे नहीं, बड़े बड़े काम कर दियों, बता महाजी। देख ना, बिहने निकलों, बड़ भूख लगत हे। भूख लगत हे, होटल खाबे जा। कति? ओ भजिया में बैठ जाबे, खाबे जा। त मैं नाश्ता करके आत हूँ। हाँ। बस आही ना, हाँ। त रोकबे। हाँ, 2 बजे आही महाजी। 2 बजे? हाँ, 2 बजे। चल ठीक हे, आत हूँ। जल्दी आबे महाजी। हाँ। हाँ। मुनुस। ओए! तोरो बर लानहूँ। अब तोर माने? चल ठीक हे, 20 के लानहूँ। ए, किसे आनबे? 20 के। ए, 20 के नहीं आनबे, गुल्ला गुल्ला आनबे। तरुआ में लटकही। 20 रुपया के। ओ रुपया 20 के? हाँ। हाँ, जा महाजी, जा। मुनुस। ओए! देख, भागबे मत भाई। तोला छोड़ के कहाँ भागहूँ रे महाजी? जा महाजी, जल्दी आबे, जा, जा। ओ दे, जात हे महाजी। आबे महाजी, जा बस। वाह रे चालू। हाँ, ते खटारा होके पड़े रहा। तोला पूछ के आबे केहे रहें। और पूछा तो रहेगा। काला पूछत रहे आधा घंटा ले? ए, कहाँ के रहने वाली जानत हस? कहाँ के? छत्तीसगढ़ रायपुर राजधानी। अब हाँ। कहाँ जात हे? उड़ीसा संबलपुर। अच्छा। अब उड़िया भाषा जानत नहीं है। मैं कहते हैं, माईलोगन के जात हस ओ, उड़िया भाषा नहीं जानत, फिर जा, जा कहें। ठीक है। नहीं भैया, मोर बहिनी रहते, एक दिन में 10 बार फोन करते, "आ दीदी, आ दीदी," कहते, मोला जाना चाहिए, तो आज जाके पुरता भाषा सिखा देत रहे। का भाषा? उड़िया भाषा। उड़िया भाषा सिखात रही कि मौका का फायदा उठात रही? कैसे मौका के फायदा? मैं सब ला सुने हूँ बाबू। काला भौजी? ए? काला सुने? अगर छत्तीसगढ़ के रहने वाली हो तो बन गे। बन गे। अगर उड़ीसा प्रांत के होय रहतिस ना, हाँ। सीधा चप्पल उतार के तोर गाले गाल ला ऐती पैती, ऐती पैती ठोके रहते। काबर? उड़ीसा में हाँ? मुनुस माने का होथे? मुनुस माने का होथे? का होथे? ते नहीं जानत हे? मैं तो जानत हूँ। अब काबर पूछत हे? जानत हे, पूछत हे। ए, हैं? अपन के घर वाला उड़ीसा मुनुस कथे। ए, तो तोला का लागत हे जी? मोला खराब लागत हे। खराब लागत हे, उछार डाल जा। मैं ओला बताहूँ। ए, कोन ला बताबे? ओही ला। काबर बताबे? नहीं बताहूँ। हाँ, नहीं बता, ते हिचका में मरत हे। ले मैं हिचका मर, मनमाने वाला मुनुस कहाथे, ओला महजी डौकी बनाथे। हाँ। वाह रे, मौका का फायदा उठाने वाला। हाँ। अभी देखत रह, बतात हूँ का ओला। बता, जा ना बता दे, जा। देखत रह ना, बतात ओला हूँ। मैं सिखो डाले हूँ रे, जा। अरे अभी बतात हूँ। जा बता दे, जा। तोर हालत बेंट कर दी। ओ बता दे ना, जा। हाँ, हिचका में मरत हे। जा बता दे, जा। का करही, जा। कल बिचारी नहीं सुनस का वो? आई काय मुनुस, काय गा? हाँ, हाँ, देखे, बता दे, अउ नहीं छोड़े ओला। ते कैसे मोला मुनुस कथस ओ? मैं मोर घरवाली के मुनुस हूँ, तोर कैसे मुनुस हूँ? अहू बिचारा ह नहीं जाने कस लगथे। कोन मैं? हाँ। अरे, मैं उड़ीसा के रहने वाला हूँ, मैं कैसे नहीं जानूँ? ते नहीं समझत हस। मैं नहीं समझत हूँ। हाँ। मैं कैसे नहीं समझत हूँ? मुनुस माने का होथे जानथस? हाँ। का होथे? मुनुस माने भैया होथे। भैया नहीं होय पगली, उड़ीसा में अपन के घर वाला ला मुनुस कथे वो। काय कथा रोगहा गड़ौना भड़वा नहीं तो, तोला शरम लगथे, हैं? वो बिचारा भाषा ला बताए हे, ओकरे सहारा ले ओकर बहिनी घर जाहूँ कहत हूँ, त काबर तोर छाती फाटत हे रोगहा नहीं तो। बता दे, बता ना रे, बता दे। सही बात है, ये जमाना, ये झूठ के जमाना है, सच के जमाना नो है। जेन करथे धरम, जेन करथे धरम, ओकर फाटथे करम। सही बात ला कहत हूँ, तो कॉलर पकड़ के धक्का मार के निकालत हे, अउ उल्टा सीधा जोतत हे, तेला हाँ कहत हे। बता दे। हाँ वो। का होगे? मोर बात ला तोला विश्वास नहीं है। कैसे विश्वास करहूँ? ये हमर बरपेला डीह गाँव, खैर छत्तीसगढ़ है, लेकिन ओड़िया सब समझथे, ओड़िया जानथे। ते कोई आदमी ला पूछ ले, मुनुस माने का होथे तेला। अच्छा, दूसर ला पूछे जाहूँ? हाँ। चल फिर जाबो। देखत रहा। खैर जा, संसार ला ले जा रे। हाँ। जा ले जा, जा। जा ले जा। ओकर से नहीं बनते, ओकर ते डहर ले जा, जा। ले जा। ओ हमर पटेल पिलसी पानी वाला, पटेल झुमका मास्टर, ओला पहले पूछ, मुनुस माने का होथे तेला। हाँ। ए गा ए मुनुस। कैसे ते पगली हस का हो? ते कैसे मोला पगली बोलथा गा? त ते कैसे मोला मुनुस बोलत हस? अच्छा ये बता, तोला ओड़िया आथे ना? अरे पगली, मैं ओडिशा के आदमी, ओड़िया का बने? मुनुस माने का होथे गा? मुनुस माने अपन के घर वाला। अहू रोगहा रे, एकरे संगवारी कस लगथे। कस रे भड़वा, तोला कुछु काम धंधा हवे नहीं, हैं? मैं ओड़िया भाषा नहीं जानव तो मौका के फायदा उठा रोगहा नहीं तो। ये किसे डौकी है रे? ए, ते मोला डौकी अतकी मत बता, बतात हँव भड़वा। ए, भड़वा उड़वा झन कह, जा रे, तोर जबान संभाल के बात कर। माईलोगन के जात तहाँ कैसे सिर में चढ़ गे का? ते तोर जुबान संभाल के बात कर, कैसे मोला गलत सलाह बोलत हा? अरे तोला का मैं बोला? तब मैं नहीं जाने पूछ डाले, का गलती कर डाले? वो तो मेरा साथ साथ बोलते नहीं। तब मैं कौन सा तोला मैं गलत कहे हूँ? गलत क्यों? ते पूछे अगर उत्तर देहूँ मैं। चलो ती लमगोड़वा नहीं तो। चुप रे भेदर्री। ए। शरम नहीं लगे। हाँ, बता दे, बता दे। चुपचाप जा यहाँ से, नहीं तो कहाँ के डौकी से उठा के फेंके तोर घर में गिरबे। का समझत रे? ले तो फेंक के बता, तोरो हिम्मत देख तो। मरही कहाँ के? एला देख तो, मुंह कान के ठीक नहीं हे, तो रोगहा। तोर मुंह बड़ सुघर के हे। हाँ, कइसे चुचरी आमा सही दिखत हे, रोगहा नहीं तो। अउ ते हा? मैं कइसने देखों, तोला काय कर बर हे? अरे तोर टिकली फुंदरी ला फेंक दे, तोला मइसा तो मइसा कुकुर नहीं सूंघे ने। हाँ। बड़ सुघर के दिखत हे, बागी लागत हे। ए भड़वा हा लोफर आदमी हे का? हाँ, मैं लोफर हूँ, जा। यहाँ जतकी छोकरा पीला मन बैठे हे, सब ला डौका कबे जा। ए! ए, बात नहीं कर, तोला मैं बता देता हूँ। ए हर तोर संगवारी, तेकर सेती एला पूछे ला बोलत हस। हाँ, ये दोनों मिले जुले सरकार हे। अच्छा, ओ मोर संगवारी हे। हाँ। कोई दूसर आदमी ला पूछ ले, मनुष्य मन का होथे तेला। चला मोर मन के पूछूं। ए, ले जा तन दुनिया ले देखत जा। रह। संसार ए गा, ए भैया। काय वो? भैया। हव। तोला उड़िया आथे का? आथे ना वो। सच में? हव। विश्वास नहीं लगत हे मोला। आथे वो सही में। ओहो। त ले बता तू। काला? मनुष्य माने का होथे? मनुष्य याने अपन के घर वाला। अउ महजी माने? महजी याने अपन के घर वाली। हे भगवान, भैया, मोला माफ कर दे गा, सबो झन थोड़े ना झूठ बोलही। अउ तीन तीन झन ला कतक संभालही? ठीक हे, मैं तोला माफ कर दूं, लेकिन ओकर कालर ला पकड़ के सीधा दू झापड़ लगा। कालर ला पकड़े बोलत ह? हाँ। देखबे कइसे करहूँ। ए भैया, चल ना जाबो, बड़ हुसर म डेरवा डारही हो। डेरवा डारही? हाँ। अगर छुही ना, तो सीधा कबे, "No, don't touch me." सीधा इंग्लिश में बोलबे, साइलेंस हो जाही। जा, दबा, मैं जगह खड़े हूँ। देखत हस, कुछु नहीं जाने का, चुप्पे चाप खड़े हो। ए मुनुस। भाई के रहन दे मैं। मुनुस। ए महाजी। कोन तोर महाजी, रोगहा नहीं तो? हैं? मैं तो डौकी हूँ। ए, तोला का होगे वो? तोला का होगे करत ही? ए, तो पगली हो गई का? नहीं, तब दिन भर में डौकी बोलत हस ते, रोगहा। तो पगली हो गई। ते पगला होगे हस। कैसे? मुनुस माने का होथे? का होथे? मुनुस माने अपन के घर वाला होथे। कोन ला कथे वो? ए भैया तो बोलत हे। ए का जाने मुरुख आदमी। हाँ। अच्छा, मैं मुरुख हूँ? सफा मुरुख आदमी। ते कतका पढ़े हस? ए, मैं कतका पढ़े मालूम हे? कतका पढ़े हस? ए, मैं पढ़ के ओ में। कोन स्कूल में? तुम्हर कुरिया के। वहाँ के मास्टर कोन रहिस? तो डोकरी दाई। बैठ! मुनुस माने अपन के घर वाला होथे ओडिशा में। का होथे? अपन के घर वाला ला ओडिशा में मुनुस कथे। मुनुस काला कथे, मैं तोला बतात हूँ, चल। काला कथे? हैं, देख, कोनो गाँव में इसने नाचा होथे, वो दिन दई मन का करथे, आज नाचा देखबो कहिके संकले ले रांध कूट के परवार ला खवा देथे। त छोकरा पीला मन कुल्ला पकात गली में निकल जाही, अउ कतिक ले नाचा होथे, तिक ले जाके रद रद ले बैठ देथे। अउ दई माई मन खवा पिया दी, बटकी लोटा धो मांज के, ताला कुची हेंच के, बोरा धर के, सरके दे के पाछू धीरे धीरे जाथे। तो हमन दुनों ओड़ियाइन हन। दुनों झन? ओड़ियाइन। हाँ। ते मोर नतिन बन जा, अउ मैं तोर बूढ़ी माँ। ते मोर बूढ़ी माँ? हाँ, अउ तू मोर नातेन। मुई तोर नातेन? नातेन। कहाँ जाबो? उसे गोहमत देखी जी मा चाल। गोहमत देखी? हाँ। केन के? हे। बरपेला डीह। बरपेला डीह जी मा चाल। केन गाँव गोहमत होचे गो? जेवरा गोहमत होचे जी मा चाल देखी। चाल गा बूढ़ी माँ। अउ पोटी गुटा धर। पोटी? पोटी गुटा धर, बोजबा लागी। इटा गामछाटे करियाटे धरिछे। धरिछु। हय। तो सवाल लागी हय। हाँ, चाल। चाल गा बूढ़ी माँ। एके कोटो कोटो जाउछे गाड़ी गो सगड़ गाड़ी। ए धन नाई ते नाई ते मुँह के मुड़ी गो सगड़ गाड़ी। बहाल मुनिस दसी बिहाना, बहाल मुनिस दसी बिहाना, तो उछली जीवा के पुआल भारी गो सगड़ गाड़ी। धन के कट कट जाउछे गाड़ी गो सगड़ गाड़ी। कजली, कजली, आँखी धारो। कुंडा तले मारुथिस गो केते आँखी धारो। सजन साग के कखार बोरी, सजन साग के कखार बोरी, तोन नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो सगोड़ा गाड़ी। तोन के कट कट जावत गोड़ी गो सगोड़ा गाड़ी। तोन नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो सगोड़ा गाड़ी। तोन के कट कट जावत गोड़ी गो सगोड़ा। ए बूढ़ी माँ। आसी बोले देख। बूढ़ी माँ। केते भीड़। आसी गलु ये माँ, केते भीड़। हाँ, देख तो जगह देख, बसबा। सबो आड़ के लोग बसिछन। हाँ, भोल जगह देख रे। ए माँ, केन आड़ के बसमा? भोल जगह देख। ए बूढ़ी माँ। बसबा लागे। इन, ई आड़ के बसमा के? केन आड़? इन गो। केनो? ई तोरा पटिया ई कोने गो? इनो ने बसू चाल। काय हला जी? इनो ने बसू। काय हला जी, इनो नी बसू? इनो ने बसू रे। काय हला जी, इनो नी बसू गो? इनो ने बसू रे, ई पाक मुनुस माने अछन। त मुनुस माने डौका हे त डोकरी कहिस होही, इकरा नी बैठा दिए मोर डौका मने कहिस। हैं? सही बात। तो कैसे मुनुस माने डौका हे कहा? मुनुस माने डौका नो हे। लेकिन महजी माने तो ओडिशा में डौकी होथे। महजी माने डौकी होथे। महजी माने डौकी होथे। डौकी। हाँ, तो मैं काय कहे? का कहे? माँ याने माँ, अब माँ के बेटे ला ओड़िया में का कथे? झी। झी। तो मैं काय कहे मार झी? तो मोर माँ के झी अउ मोर बहिनी नी होय। ओह। मार झी। सही तो कहाथे वो। सही बात हे का, सही बात। तोला गलत कहाथों महजी? चलो तें महजी का। ए, माँ के झी वो। हाँ, तो इसे बोल ना। माँ के झी कहाथों महजी। हाँ। माँ के झी। ए वो, तैं तो रास्ता में सीधा निकल, एकर सुधा पूरे नहीं सकस। सही बात हे का? दगा मा डाले वो। दगा मा डाले वो। दगा मा डाले वो। दगा मा डाले। तैं दगा मा डारे मोला रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। मन के बात ला खोलत नइ अस, अलबुल ना हस बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अलबुल ना हस बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अलबुल ना हस बोलत नइ अस। तोरे सुरता आथे करिया रे। आहा। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला ना। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। से बैठ जाओ। पतरी आने वाला है। क्योंकि क्योंकि चटनी का देरी है। लेकिन सब्जी तो पक गए है। एक छोटी सी चिया मारे। एक छोटी सी नकल है। छोटे से साइकिल है 22 इंच के। और नकल का नाम है एटलस। मैं साइकिल की बात नहीं करता हूँ, एटलस। हाँ। नकल का नाम है हीरो। ऐसे जो हमर नकल है, अब चालू हो जाने वाला तैयार है। पैडल मारे ले। ऐसे धीरे धीरे। चढ़ो पर इसे। कहाँ चढ़ो पर? धीरे धीरे। नकल जो है यहीं से स्टार्ट। चलो। हेलो, अनुराग यादव।